जाके ना मांज ले ना, खड़ी क्यों है? तू मांज ले, तेरे हाथ टूट रहे हैं। मेरे तो हाथ कोनी टूट रहे, खाओ तो तेरा लोग गचड़ गचड़ उसमें। क्या था तेरा बरती रहा है, पत्तल में जिम्मे हो? मेरा तो पत्तल में ना जिमता, पर उसके तो मांज दिए मैंने बासण। वो आया था राजा बाबू, चार चम्मच जूठी करके गया है, एक का काम था। हाँ, तो नुए खा गया तो, और तू नुए जलेगी देख देख काम ने। मैं नु कहूँ जाके ना मांज ले बासण। घणी हाथ चला के बात ना करे, नहीं हाथां ने काट दूंगी, फिर तेरा लोग देगा तेरे मुंह में निवाले। तन्ने के लागे है, मेरे हाथ बस चूड़ी पहरन खातर है? आड़े दाब के ना ऊपर बैठ जाएंगे मेरी सौं के, क्यों मेरे ते 302 लगवाण लाग रही है तो? तेरे किम्मे बस का कोनी, नरी भौंकण भौंकण की है तू। तेरा बस का तो मैं नु कहूँ हट ले। मैं नु कहूँ हट ले। मर जा, मर जा, तू हट ले ना। ए माँ, ये मारण लाग रही तेरे। बावली हो रही है, माँ के क्यों मारण लाग रही है? मन्ने कित मारे हैं? ए दोनों ने मारे हैं। ए भाई रोयो, मेरे क्यों जुटगी, थम माणस खाणी हो, आपस में लड़ो हो, मेरे भी फोड़ दिया हाड गोडे। आण दे उसने। ए माँ, मन्ने तो लगे इसे के बाल ठा रे हैं, इसे के ऊपर बैठी हूँ मैं, तो मन्ने तो बेरा ही ना था तू थी। फूट गया के दीदे, न्यू भी ना दिखता म्हारी माँ सै। रांडा निसा काम कर रखा है, भला झोटे झोटे लड़े, वो जड़ा का खो। ए मैं तो छुटवाण की भी कोनी रही, फोड़ दिए मेरे हाथ गोडे। मेरी भाभी आलियो, ले मैं फोड़ूंगी थारा खोपरा, मेरी सौं आलियो, मारूं के के, हैं? इसका फोड़ दे माँ, इसकी जबान नहीं चली ना डरदी। मैं नु कहूँ, देख काणी रांड, डट जा तू, तेरी गल। मर जाओ। तू हाथ ऐसा रांड, मेरे तो रांड क्या तक है? है तू, सारे दिन की छाती पे छड़ा गेरे रे मेरे। मैंने को घणी ना बोले, नहीं आड़े ना देख लिए, तेरा आड़े खो कर दूंगी मैं। बता दी सब। देर हो ली है, मना घणी देर हो ली। इसमें भी कोनी पड़ी। के बेरा कित पड़ी है, एक चीज भी ठिकाण सर ना मिले इस ढूंढ में। क्या हो गया? मुंह टोहूं थी। क्या करेगी मुंह का? गर्दन पे लगाऊंगी। वो झपटा झपटी में तेरी भाभी गैल नाड़ में झटका लग गया मेरे। फिर मुंह लाओ, इस ते बढ़िया जेवड़ा ले ले। एक बार में काम हो जाएगा, बार बार झटके कोनी आवेंगे इसमें। यो सारा नाश है ना तेरी वजह तै हो रहा है। जब तू ये किसे दिन का हो ना, तो क्या हो जाए, मैं लड़ाई मार जाऊं किसे तै कि मैं खान का ही ना लेके देंदा मेरी धी, जाने कोनी मेरी देही में। अरे तू बिना जान के कोनी बाकस बांधी, तब तक मैं खुआ पिया दिया तो क्या होगी? एक काम कर तू, तेरे बस की बात कोनी रह रही, मन्ने किमे करना पड़ेगा। ले, ये चूड़ी काढ दूं, पहर ले, और पहर के आड़े बैठे रह, नहीं एक दिन वो दोनों लोग लुगाई अपन गोडियां तले दे लेंगे। पहर ले। ए बेशरम है, पहरी भी गई ने। फिर मैं आज ताईं कदे किसी चीज ना नाट्या हूँ, तन्ने जो कही हमने वो तो करया ही है। चूड़ी पर आओगी तो पहर लूँगा। और हूँ भी नाम नाम का आदमी हूँ, आदमी वाले सारे काम तो तू करे है। करने पड़ रहे मन्ने मजबूरी में, जब तू किमे ना करदा, नी मन्ने शौक कोनी आए दिन उस गैल भिड़न का। तो के चाहो है? मैं तो आगे होकर ने उनका सामना करया कर। हाँ। लुक का ना बैठा कर। घर के सारे माणसां ने भीत बना दूं मर मर के ना। ये चाहो ना तू? अरे वा एक दिन मन्ने भीत बना देगी, जब राजी रहेगा तू। अरे तो बिना लड़े काम कोनी होंदा के थारे पे? वो लड़े है, वो आगे सींग फंसाओ मेरी गेले। हाँ, तू तो हाथ जोड़ के माफी मांगे उस पे, है ना? के चाहो तू, हैं? वा मन्ने पिट्टी जा, और मैं हाथ जोड़ के खड़ी रहूं उसका आगे। मेरे पे ना होवे यो काम है, गुलामी ना करी जा मेरे पे किसे की। अरे तो किसे दिन चुप हो जाएगी ना, उस दिन कितनी देर तो बोलेगी? मैं चुप क्यों हूँ? अपनी भाभी ने भी चुप करा ले। हाँ, पर वाए बात सै, मेरे पे जोर चले है और किसे तो मैं कहीं जाना। अरे तो मेरी लुगाई है, मेरे पे चुप कोनी होंदी, दूसरे की ने मैं कुकर करा लूंगा। तो इब आड़े घणा ना बरड़ावे, मूव ल्या दे जाके। हाँ, ल्या दे मूव तन्ने जाके, मन्ने जाके रोटी ल्या दे। रोटी तो जब मिलेंगी, जब दवाई आ जाएगी मेरी, बता दी है। भूखा ही सो जाऊंगा। भूखा ही मरेगा तो, हाँ, इन्हें कर्मां जोगा तू। मेरी तो मेरी माँ सेक देगी दो रोटी, और तन्ने देखूंगा, तेरी कौन सी माँ भी बीच में ले ली, उसके भी हाड गोडे तोड़ दिए। हाँ, तो उसने भी साबत ना रहने दियो। जरूर फुलके मिलेंगे तन्ने तो। जिन लखणे चाल रहे हो ना, इन लखणे म्हारे भी पाँ कटेंगे। ढूंढ तो बाहर जाण जोगा छोड़ो है कोनी। सच में वो बाबू बेरा ना म्हारा कुकर बच रहा है बस। ना, सच में बेशरम हो लिया। मेरा दर्द तो तन्ने दिखदा ही कोनी। हाँ, बेशरम तो मैं हो लिया, सारी शर्म तो तेरा माथा पे धरी दिखण लाग रही मन्ने। मैंने कुछ चले जा आड़े तै, माथा घूम रहा है, नहीं सारा छो तेरे पे उतर जाएगा। इब मतलब उतरया कोन था, दो चार दिन उससे का मारे जाके, और आड़े जाके चुपचाली सो जाया कर। ल्या दे, गर्दन में घणा दर्द हो रहा है दवाई। अपना बस की कोनी है, इतनी आसंग कोनी, मैं ये काम करता हंडे जाऊं। सब दिन का ढूंढ मैं ही बड़या हूँ, आंदे तेरे चोचले पूरे कोनी आंदे। तो फोन कर। तेरी इसी तिसी होती जतना नू बेरा, अक मेरा बस की कोनी वा संभालनी, ले छाती चौड़ी करके उसका गड़ जाएगी, मारेगी अगली। पहले तो मन्ने नू बता तू, तू उसका नहीं है कि मेरे का नहीं? जो तन्ने समारेगा ना, मैं तो उससे का नहीं हूँ। मेरा नहीं कसर पूरी कर रहे हैं अगले। मैंने कुछ चले जा आड़े तै, नहीं तेरा बोबा फोड़ दूंगी मैं, बता दी तेरे ते। या गलती ना कर दिए स्याणी, जिस दिन मैं उल्टी पैर गया ना, हाथ लाए काम चल रहा है, या हाथ में धरी हांडेगी। ले बता स्याणी, जूते बाद में काढूंगा। कड़े कड़े दर्द हो रहे तेरे? मेरा पां दाबूं? पां भी दुखे हैं। हाय, और आज तो कड़ भी दुखे है। अच्छा। घेटी क्यां नै ना चाल पड़ी है? मेरा जी तो न्यू कर रहा है, तेरी घेटी दाब दूं, टंटा खत्म हो जा। हाँ, तेरा भी जी यो ए करे है, तेरी भाभी का भी जी यो ए करे है, और मैं तन्नै कहूं तेरी माँ रांड का भी जी यो ए करे है, थारा सारा कुणबे का जी यो ए करे है अक मन्नै जीता मार द्यो, मैं सहा ही नहीं रही किसे नै। तो फिर क्यों सींग फंसाया कर बिना बात नै तू? किसके गेला सींग फंसा लिए? वा तेरी भाभी। मन्नै तेरे ते इतने बै न्यू कह दी, शाणा, मेरी तेरे जितने बाल करा ले, लटूर पकड़े कोन्या जां। उन्नै मेरी तलाकण नै उरै तै गुद्दी में तै बाल पकड़ लिए। हाय, इतनी भुंडी न्याड़ दुखण लाग रही है। उसके आगे तो मैं चीख भी नहीं पाई, उसके आगे तो न्यू भी कह नहीं पाई, मेरा दर्द हो रहा है, इब कहण लाग रही हूँ, तेरी वजह तै हो रहा है सारा काम। तो फिर मन्नै क्यों मूसण हो रही तू? तो तेरी वजह तै ही हो रहा है ना। मन्नै कोई मार दे, मैं तो अपने टाइम पे कबड्डी की प्लेयर थी, न्यू एक हाथ में पलटा दिया करती, और वा सांकळ सी। मैं न्यू कबड्डी वाला प्लेयर किमे ना करया करे, हाथ लगा के भाज्या करे, तू न्यू मात थी। मैं हाथ लगाणियां में तो भाजण में तो कोन्या थी, मेरे टाइम पे खूब रेड घाल ली हमने। अरे भागवान, और तेरी कबड्डी और रेड इब ना चाले, घर बासा है, कई तरह बसा ली उसनै। को-को दिन जाण लाग रहा है, तेरी भाभी की तो मुंडी सी मोड़ूंगी मैं, उन्नै कदे उल्टी लटकाऊंगी छत पे, तो तू देखता जा काम मेरे। वाह, वाह, मेरी तलाकण आज बच गई ना, उन्नै छोड़ूं है मैं। फिर के मिल जाएगा तन्नै? मेरे कान दबा, मैं बताऊंगी के मिल जाएगा, के ना मिल जाएगा। तेरी माँ और आवे है बीच में, मन्नै बेरा है, वा बहाना लेके आके ना मेरा मारे थी, पर मन्नै भी बहाना लेके उसका सूते। माँ के? तै, मैं के? ये अच्छे कर्म कोनी, दुनिया तमाशे देखे। हाँ, हैं? ये अच्छे कर्म है, तेरी भाभी मेरे ऊपर बैठ के ना मेरा गूसा काढ देवे, वो बढ़िया है। अरे तेरे तै बड़ी, कोई बात ना। मेरे तै बड़ी क्यों करोगी, हैं? तो भाभी लागी तो तू बड्डी है के? 1 साल का को बड्डा छोटा कोनी होया करदा। अरे या कमीनी मन्नै ना बालकपण में भी न्यू ए पिट्या करती, उड़ै भी इसकी मेर लेंदा मेरा बाबू। आड़ै है, आड़ै कभी या टीरी खापा करी है, मैं न्यू बताऊं शाणा, या मेरे हाथां तै बच्चै कोन्या, चाहे तो इन्नै ले जाओ आड़े तै, चाहे तो न्यारे हो ल्यो। कोई बात कोनी, सिला खा ले। कदे मौका लागेगा ना, तो तू मन्नै पीट लिया कर, क्यों फालतू? तन्नै तो रोजे पीटूं हूं मैं, के करूं, बोर हो ली तन्नै पीट पीट के नै। जा, चाय बना ले मेरे खातर, जा। ले जा। अदरक आली कि बिना अदरक आली? अदरक आली पिया करूं मैं, बिना अदरक आली आज ती पी है? हाँ, तेरी भाभी नै प्याऊं था ना तो कल तू चा। वा कह दी तो मेरे तै कह टाले जा है, हैं? ना, अब थोड़ा हनु सर दबा दी हूँ, थोड़ा चैन मिल जाएगा ना, तो सीळा हो जाएगा तेरा दिमाग। माँ। हाँ। सर दुखै के? अरे भाई, बुझा ना बसे। फिर गोली ल्याऊं डॉक्टर के तै? के करेगा गोली ल्याके? जहर की गोली दे दो मन्नै, मर जाऊं, कटे रहण दे। ये तमाशे तो ना देखने पड़ेंगे रोज के। माँ, तेरे ती कै बै कह रखी है, तू इनके गेली ना माथा मारया कर, ना माथा मारया कर। ये तो बेकार हैं दोनों जणी। अरे दोनों चोटली पाड़े थी आपस में एक दूसरी की, मैं छुटवाण चली गई। फिर मरण दे कटण दे, बीच में जाणा जरूरी है के? जो तन्नै धक्का दे देंदी, ये तेरा बुढ़े हाड टूट जा ना, साबत उम्र खाट में पड़ी रहो। अरे तू धक्का मारण की बात करे है, वो दोनों जणी मेरी घेटी पे गोडा धर के बैठ गई। फिर माँ, तेरा बेटा मर गया था के? वो तो दोनों जणे बेकार सैं। मन्नै रुक्का मार ले ना, ऐसी भूंडी धुन मारूं रे, मिंडा की ढाल है। अर सांस कोनी आवै रे, ऊपर नै पाँव ही पाँव रे उनके। अरे बावला बेटा, उनके बीच में बड़ भी ना जाइए, ना पायां तै चकल देंगी तन्नै वो। माँ, मैं उनतै मुंह तै कोनी बोलदा, कितने साल हो लिए, बेरा मन्नै उनकी आदत का, ठीक सै। सांडणी हो रही है दोनों की दोनों, उननै के मैं ना दिखदा। उन्नै तो लड़न तै मतलब है, के कोई पा जाओ, के तू पा जाओ, के मेरा बाबू पा जाओ, के मैं पा जाऊं। ये होली बावली बूच। सुन गई, इन्नै घर उजाड़ना ले लिया, कोनी बसेंगे। ए माँ, आज जूस पीण नै जी कर रहा है, कई दिन हो गए, 100 रुपये दे दे। तेरा भी बेटा रोज का काम हो गया। अरे मैं दवाई खातर बांध रही थी ये पलक, मेरा दर्द हो रहा है हाथ में भी, कड़ में भी। 15 दिन पहले दिए थे तन्नै 50 रुपये, ठीक सै, आज ए मांगे माँ, रोजाना कड़े। ठीक सै बेटा, उन्नै तो गडण दे, धरती पर तो जाण्या ना। ले, तू है मेरा तो लाडला बेटा, ले पी आइए जूस, ठीक सै। 50 का ना, 100 का दे दे, देख, ये तो 50 का है। तू फिर आवेगा थोड़ी देर में, ले। ना, फिर एक भी ना कोनी मांगू। ये खुले करवा के बांधे थे पलक। सुणे, तू टेंशन ना ले, ठीक सै? तेरा बेटा जीवन है, कच्चे काट, ऐश कर, मौज करया कर तू। ठीक सै। इन्नै कित्ते जाण दे, कित्ते आण दे, तन्नै कोई मतलब कोनी। बेटा, मन्नै तेरे पे भरोसा कर रख्या है, इन पास कोनी, दो रोटी देगा तो तू ए देगा मन्नै। माँ, तन्नै मैं हाथां पर राखूंगा, ठीक सै? जो तू बीमार भी हो जाएगी ना, तेरा थूक भी हाथां पर ओटूंगा मैं। बावला, तू मन्नै हाथां पर क्यूकर रखेगा? ओड़ सै तू, जा। दब जाएगा तळै, ठा लेगा तो गोदी में नै, जा। जिसा मेरा जाथर है, उसी तेरी सेवा करूंगा माँ मैं। ठीक सै बेटा, जा, चाल जा रे। तेरे खातर भी लाऊंगा एक गिलास। राम राम ताऊ। राम राम भाई। तेरी तो मौज हो रही है, जीसे ले रोज। क्यां के जीसे लूं? अरे छोड़ न ताऊ, एक बात थी, म्हारा टीवी हो रहा खराब, 2 घंटे थारा आ जाऊं के देखण खातर? क्यों, म्हारा के टीवी सै? टीवी कोनी, थारा तो वीसीआर है अर दो एलईडी, रोज की रोज बाजे जा हैं। तेरा मारूंगा लोथा, फालतू बोलेगा तो। मेरे क्यों मारै? उननै डाट ले, सारा गाम रोज देखै तमाशे। नू छोटी मोटी तो हर घर में हो जा है। ये छोटी मोटी हैं? गलियारे में बेरा पट रह्या अक सोनू का के चाल रह्या है। भाई, फालतू बोलण की जरूरत कोन्या, म्हारा घर नै हम संभालांगे। संभालदे तो ओड़ नौबत ए कोनी आंदी। तन्नै के मतलब है, म्हारा तो रोज जूत बाजैगा बोले। तो कुणबा का काम सै, मतलब तो हमनै ही सै, और किसनै होगा? मजे ले हो के तम ही? मैं मजे क्यों लूं था, मजे तम देओ हो। ठीक सै भाई, टेम है तेरा बोलण का। म्हारा के टेम हो था? सही है, बढ़िया खुंड बाजै, हमनै तमाशा मिल जाए है। शर्म कोनी आंदी रे, तू ओड़ बात कहवै है अर खुद नू कह मैं कुणबा का हूँ। थम सारे गाम नै तमाशा दिखाण लाग रे, अर हमनै थोड़ी सी पूछ ली तो फिर हमनै शर्म आवै। के बात ताऊ, इतने माड़े दिन तो ना आए म्हारे। इतना फालतू बोलै है, तेरा बाप तै कह के आऊंगा घर नै जाके। मेरे बाप तै कहने की के जरूरत है, सांझ नै थारे घर नै ले आऊंगा, वो भी खुश हो जाएगा थोड़ा। थम तो सारे एक से हो, शर्म को आंदी नै, किसे घर नै रोला माचै अर थम मजे लेओ। तो शर्म तो तमनै आणी चाहिए, क्यों दिखाओ लोगां नै तमाशे? मन्नै किते मुंह दिखाण जोगा छोड़ेगी कि नहीं? सारा गाम में जुलूस कढवा दिया। मन्नै के कर दिया इसा? अक भाजगी किसे नै लेके? लोग मेरे स्वाद ले रास्ते में खड़े होके, थारा घर नै जूत बाज रहा है। या भी तेरी ऐसी तिसी हो रही है। दोनों छोरे एक घर में गाड़ दिए, इनका बाप नै बुला ले, ले जाएगा अपनी टूमां नै ठा कै। अक मैं मर जांगी जब मेरी अर्थी का कांधा देवेंगे। क्यों बोल्या करै तू? चुप रहा कर, तेरे तै कई बार कह ली मन्नै। मैं तो के मना करदी, आपे लड़े जा हैं दोनों के दोनों, इनकी बाण बाणा की कोनी बणदी, मेरे गेले के बणा कर राखेंगी ये। मेरा जोर तेरे पे चल रहा है और किस तै कहूँ मैं? हाँ, तू भी मन्नै सुणा ले, तू तो तड़के लिकड़ जा खा के टीकड़ा। इन छाननियां धोरै रहूं तो मैं हूँ, मेरे हाथ गोडे तोड़ेंगी कुआ में कै, अर कै मन्नै जान तै मारेंगी। तो मेरे तै केडी ठोरा दिखाओ है, छोरा के काबू की कोनी है, मन्नै और लपेटां में ले लेंगी किते। ठीक है स्याणा, मेरा तो तू भी कोनी, तू भी न्यू सोचै या सांझ पहले मर जा। मन्नै दिखा ढंग, मेरा मरे पीछे यो घर सुधरेगा कि मैं खा पी के मरूंगी अर ना फांसी खांगी। खा पी के क्यों मरे? मेरे घर रोटी खा के सत्संग में लिकड़ जाया करे। कितनी की बार बैठी रहूं सत्संग में, सारी लुगाई उठ के आ जा हैं, मैं उड़ै धरी रहूं के? लुगाइयां नै न्यू कहण नै कि इसका घर बार कोनी, बहुआं नै धक्के मार रखे हैं। स्याणी, डाट ले इस घर नै किसे तरह, मन्नै गली में नहीं निकलण देंदे लोग। मुंह ढक लिया करे। कोई किमे, कोई नू कह थारे वीसीआर सै, एलईडी है, बाजे हैं, आधा घंटा बैठ जावां चाल के घर नै। सही कहा वो, मुंह ढक लिया करे, जब लोग कोनी बोलेंगे, इनकै तो शर्म सै कोनी। घूंघट काढ ले तू भी। मन्नै तो नू दिखै खेत में झोपड़ी घालनी पड़ेगी मन्नै। घाल ले फिर, किसनै सुणावै सै? टीकड़ा खाण आया था, आंदे तन्नै रामायण गा दी। मेरी मरा रही है, इन्हें किमे कह दूं जब मरगी, ना कह दूं जब मरगी। दो रोटी घाल ल्या, आड़े घाल ले आंगण में। आड़े बैठ जा चौक पे, आड़े ले दूंगी। ए भाभी, तेरे तै बात करनी थी। के बात करनी देवर, बोल। तेरा लोग क्यां ए काम का कोनी, जम्मा चूड़ी पहरे बैठा रह। मेरा बरगा होंदा तेरा साथ देंदा। सही कहे देवर, वो ए काम का कोनी। जब्बे तो मन्नै इतनी सुणनी पड़ रही है लोगां की। तो क्यां नै सुणे तू? सुणाया कर बढ़िया आली। आडे हाथी तो ल्यूं सूं, जब वो साथ दे दे ना तो कती ये बात बन जा। वो साथ ना दे, रांडिया है। सही कहवै है, लुगाई एक ढाल कमरा में लुक लुक के बैठे जब लड़ाई होवे है। सही कहा भाभी, छोटा था ना जब छोरियां में खेल्या करता, म्हारे गेले कदे कंचा नहीं खेली इसने। अर छोड़ दे सुसरा नै, तू के बंध रही इसकै? बंधे रही हूँ, ये तो रोला हो रहा है मेरी जान नै, फेरे लेकर जो आ रही उसकी गेल। ए किसे के फेरे, छोड़ दे नै, और देख ले कोई घर। बचपन में यो घर घर खेल्या करता, इब तू खेल ले। इसा था के यो? और? फिर तो जमा ए करम फूट गए मेरे, मेरे घर क्यां नै बेरा नी के देखे इसमें। ठीक सै। के करूं, मेरे तो किमे समझ में ना आती, कुकर इस जंजाल तै लिकड़ूं मैं। मन्नै तो तेरे समझाणा था, वो दिया समझा, इब तै देख ली के करणा है। इसका किमे बस की बात कोनी, मन्नै आगा होकर इन लुगाइयां तै लड़ना पड़ेगा। भाभी, एक बात मेरी कती गांठ बांध ले, यो जमा लुगाइया है। एक बार गाम में रामलीला होती, उड़ै पूछण लागी सीता कौन बणेगा, भाज के गया, न्यू बोला मैं बणूंगी, मैं बणूंगी। सच में इसा के? फिर तो कुछ कोनी हो सकता मेरा। तो खामखा की बात करे, चली जा आड़े तै। सारी समझूं चौधरी साहब, इब मैं कत्ती जिम्मेदारी ठाता रहूंगा उनकी। ब्याह दी, थ्या दी, इब संभालो तम। के संभाला चौधरी साहब, हम तो घर ना बण के चोर हो रहे हाँ। या ए मेरे गैल बण रही सै। जो ढोल ढक रहे सै ना, उन ढके रहण दे। दो रोटी खा ले चुप चाला। अर एक बात बताऊं आपने, मार ली तो काख तले घुर्रे धरे सै। नू तो सोच लो, कम तै कम ये तो कुछ ना कहती, काना में डाटे लगा ले। चौधरी राधे राधे। मेरे तो चौधरी फूले ठुआ दे, ये दो काले सांप भेज दिए मेरे घर में, ना तो ये खांदे अर ना ये छोड़ दे। जमा न्यू फण ठाए खड़े रहे हैं, 24 घंटे फण ठाए खड़े रहे हैं। चौधरी तै सारा इलाज बता दिया मन्नै, यो अपने आप कर देगा जो इन्हें करणा सै, बस मेरे कहे में चाले जा। ठीक सै जी, इलाज हो जाएगा तो ठीक सै, अर ना तो म्हारा दोनों धणी बीरा का इलाज होणा सै, कदे इसी फांसी पर लटकाए पावेंगे हम। ना ना, इसा भूंडा क्यों बोलो? क्यों चौधरी साहब, सही कहूँ हूँ मैं? हाँ, सही कहो जमा। आगी समझ में? हाँ, सारी बात बता दी इनने। तमने परेशानी में देखूं ना, दिल मेरा भी दुखे सै। आखिर में तम भी मेरा परिवार सो। सही कहो हो जी, जै तेरी बेटी भी न्यू सोच जा ना, तो यो ढूंढ बस जावे। इन्ने तो कती न्यू आसमान पर ठा राख्या है घर म्हारा। चलो, ठीक सै, चालूं चौधरी साहब, मैं भी, वार हो जाएगी, भैंस का दूध भी काढ़ना सै जाके। ठीक सै जी। ठीक सै। अच्छा चौधरी, राधे राधे। ठीक सै जी। के इलाज बता के गया है? नू कह दोनों काना में रुई ठोक ल्यो। अपने ती तो गाले गाल बकै बहू, इसने पिट्टे भी हैं। सारी बात बता गया मेरे आगे। तेरे लागणे रह रहे हैं बाकी, मैं तो पिट ली। अर स्याणा एक काम कर, तेरे तकिए में रुई सै, मन्ने भी दे दे थोड़ी ही, ल्या के ठूस ल्यूं काना में। ये बात सीख ले ना, रोला होए कोनी। नू कहा करे, घर नहीं जा तो घर भला, और बाहर नहीं जा तो बाहर। तो मैं किसने के कहूँ हूँ, मैं तो किमे बोलदी ए कोनी इन बहुआं ने। टेप ला ले मुंह के। फिर मैं रोटी पाणी क्यूकर खाऊंगी, टेप ला लूं तो? के समझाऊं इन्हें, चुप रहा कर नू कहूँ हूँ। मैं तो चुप ए सूं। बहरू, जा, रुई ल्या दे मन्ने, आज पाछे ना बोलूंगी, देख ल्या दे टेप ला के ना, अर आड़े पड़ी रहूंगी, हाथ पैर दे मेरे बांध। कौन माथा मारा तेरे ते? ये बालक ना रह रही बेटा, तम समझ जाओ ना, जिसी इज्जत मेरी म्हारे घर में सै ना, उसी आड़े हो जाएगी। हाँ तो बाबू, मैं तो समझ रही हूँ, अपनी उस कुपूत ने समझा ले। दोनों एक थाली की चट्टी बट्टी हो तम, कम तू भी कोन्या, गैल सींग फंसाए राखे सै। हाँ, मैं ही करके रखूं सारा सौदा, है ना। ब्याह तै पहला भी उसने मेरे गेले सींग फंसा कर राखे नुए, उड़ा भी बसण नहीं दी मैं, आड़ा आगी दोनों आड़ा कट्ठी गाड़ दी, आड़ा भी फिर मेरे दिन रात डंडा राखे है। फिर इब तो ब्याह हो गया, इब तो दोनों भाण कट्ठी रह सको हो मिलके। क्यूकर रह लूं मिलके? काम करके तो राजी कोनी अगली, अगली ने तो बैठा खाणा है। ज्यूकर पहला ऑर्डर चलाया करती, नुए ऑर्डर चलावे है, पर मैं ऑर्डर कोनी पुगाऊं इबे। फिर बेटा, मिल बांट के कर लिया करो काम। अर ऊ भी तेरे तै बड्डी सै, बड्डा का कहना मानना चाहिए। तो बड्डी सै तो मेरे सर पे तांडव करेगी क्या बाबू? पहला जीण नहीं दी भाई, जीण ना देती। मैं छोटी हूँ तो उसने मेरी माननी चाहिए। तांडव करण तू हिमाचल पर्वत सै के? ए, मैं तो नू कहूँ सूं, बस अपना रल मिल के अपने घर ने बसा ल्यो। मैं भी तेरे तै बाबू एक बात कहूँ सूं, चाहे तो अपनी छोरी ने समझा जाइए, ना कदे मेरे गोड्या तले आगी ना, मेरी सौक ना छोड़ूंगी नहीं। मेरी छोरी? तेरी किमे ना लगती, तेरी भी तो भाण सै। अच्छा, तेरी छोरी है, वा है, तू सपोर्ट है की लेण लग रहा, तने एक बार भी उसने नू कही, बेटी तू अपनी भाण गेला मिलकर रह ले, वा तेरे ते छोटी है, हैं? कही तने? कहूँ सूं, समझाऊं भी सूं, पर जिसी तू माने सै ना, उसी वा माने सै। तो फिर मेरे ते क्यों उम्मीद लगा रहा है? तू बेटा मेरी प्यारी सै, मेरी लाडो सै, हैं? तू तो मान लेगी बाबू की बात। मान रखी मैंने सारी बात, और सारी बात मानूंगी। उसने पर नू समझा जाइए शुद्ध हिंदी में, अब काम कर लेगी सारा, मैं नहीं करूंगी उसके हिस्से का एक भी काम। सारा? और जै मेरे तै उल्टी बोली वा, फिर तो बस गई बाबू, मेरे हाथा तै गई बस। फिर बढ़िया सै, सही काम कर दो, लगवा दो पोस्टर मेरे। अक दोनों छोरी आपस में लड़न लाग रही सै, अपना घर ना बसा रही। हाँ, पोस्टर तो तेरे लग रहे, उन्हें लगवाए रखे हैं पहले, उड़ा भी लगवा रखे थे पाछा ने भी। इस ढूंढ के सिवा किते ठिकाणा ना सै थारा। वो घर में तना सीळा बेरा तेरी भाभी बसण देगी तमने? मारेगी थारे लात अर तमने बेरा पाट जाएगी फिर। तई ढूंढ में तो मैं जाऊं भी कोन्या, उन्हें काट सकूं पर खुद ना जाऊं, देख लिए। बहुत बढ़िया सोच सै, शाबाश। हाय, आड़े भंडारे मारी सै। तन्नै नू बेरा तेरा बाबू कितनी हाण होली घर ना आ रहा सै। एक बार भी आई मेरे धोरै? बतलाओ थारे अपनी लाडली बेटी तै, थारे बीच में कुकर आ जांदी मैं। लाडली तो तू भी सै, थारी सोच बेरा ना दोनों बाणां की किसी हो रही सै। मैं कोनी बाबू लाडली, लाडली तो वाए है, पहले उसे धोरै गया है, मेरी जात पूछी तने? ए, वा छोटी सै। फिर छोटी है तो? छोटी का फर्क नहीं पड़ता थोड़ा सा, हैं? और तू तो बड्डी ले सै। जब मेरे तै नू कह दे, तू बड्डी है, तू समझ, मैं क्यों समझूं? तो बड्डा बालक समझा करे, बड्डे बालक तै कही जाया करे। साल भर का ही फर्क सै, घणा फर्क कोनी। वो तो मन्नै भी बेरा सै बेटा, पर कम तै कम नू सोच ले, देख स्कूल में जाया करती तम, एक दूसरे की आंगली पकड़ कितनी सुथरी ढाल जाया करती है। अर मन्नै तो एक घर में न्यू ब्याही थी, मगर दोनों भाणा का जी लाग्या रहेगा और बढ़िया प्यार प्रेम बना रहेगा, बसाया रहेगा, पर तम एक घर में गाड़ दिए, इतना नाश कर दिया तने बाबू। नाट्या करदी मैं। तू नाट्या करती? उस टाइम नाट दे जब ब्याह करूँ था। नाटी थी मैं तो, पर तेरे नू थी, दोनों छोरे बढ़िया सै, एक घर में रहवेंगी, सुख पावेंगी। हाँ, तो फिर कमी के सै इनमें? क्यों इनका जीना हराम कर रखा तुमने? हमने क्यों कर रखा है जीना हराम? अपने हाथां हो रे बेरू ने। देख लिया बेटा, मेरी इज्जत पर कालिख पुतवाओगे तुम, ना छोड़ो किते उठण बैठण जोगा मन्ने। बाबू, मन्ने एकली ने क्यों समझाया करे तू, उसने भी समझा ले, उसने भी कह दे किमे। ए, उसने भी कह के आया सूं मैं। बस तो फिर मान ली होगी तेरी, रख दी होगी उसने इज्जत। तू मानन लाग रही बहुत बढ़िया ढाला, जिद लगान लाग रही सै। बाबू, ये जोड़े दो हाथ, मेरे ते ज्ञान मत दे। तो मैं भी हाथ जोड़ूं सूं, मेरा बुढ़ापा खराब मत ना करे। वो बंदड़ा तने इसा टोह दिया, घर घर खेलदा हांडै वो, लुक्या बैठा रह लुगाई की ढाल कमरे में। कान पे मारूंगा, न्यू बोल्या कर अपने बटेऊ के बारे में, कम से कम उसकी इज्जत तो कर ले। इज्जत करवाण के लायक कोनी वो, मन्ने बेरा जिसा है। थारे मन में के आ रही सै? किमे ना री बाबू, दिमाग ना खावे। जाऊं मैं भी कोना बेटा, जब तई घर का फैसला नहीं हो ले है ना, आड़े सूं मैं। वो पुराना जमाना था, नू कह्या करते, अक छोरे घर का नहीं खाणा, चाहे हफ्ता लाग जा, 10 दिन, आड़े पड़्या रहूंगा। भाई, खाण तै पेट भर जाएगा? भरै तो कोनी, करां के? मेरे कानी के करड़ा करड़ा देखै सै, मेरा भी यो हाल उड़ै। तो फिर म्हारा क्यों करया? हमने के बुरे कर राखे थे थारे? बुरा तो किमे ना करया, मन्ने तो अपने सिर की बला टाली सै। सिर की बला टाली है। और झटके देखना चाहोगे इनके? हैं? इबे दिख जाएंगे। दिखाए दे, मैं भी नुए चाहूँ हूँ। सिर पे बैठी सै दोनों जणी, दोनों समझा के देख ली, कोई सी ना मानती। तो ना मानती तो राह तो घाल। देख लिया राह, तम बड्डे हो रहे सो, अपने आप देख लो, के राह घालोगे। अपने गल में फांसी घल जाएगी भाई, और किमे राह कोनी, ठीक है। तो एक बार पहले तो बाबू ने झटका दिखा, तेरे तै कही थी ना। हाँ। वो काम कर दे। ठीक है। पाछे खा लिए। एक और खा के जा, हाँ, भूखा मरूं काल का। तै भूखा मरा है रे, भूंडी शकल का। रोटी खाण लग गया, रोला कर लिया। रहण दे। तेरे तै कर लिया रोला। उन्नै म्हारे तै लड़न ना फुर्सत कोनी। तेरे तै भिड़ेंगे जाके वे, हैं? बकवास मार रहा। चारू बड़का खावे तू। मैं तेरे तै नू कह राखी ने, दोनों टाइम आ जाया कर। म्हारी क्यों तन्नै एक टाइम खुआ के जा है, यो घर आलियां तै भूंडा हो रहा है। अच्छा, इसने और काम देखना ही ना पड़ता, थारे मारे आड़ै थारे घर के बाहर खड़्या रहे 24 घंटा है। तो पैसे दो टाइम पे इसके। भेज राखी टूम देखण खातर है, उन्हें देख लेगा, हम तो सीख लिए देख देख के। हाँ, तो मेरे धोरै भी ना सैं पैसे, मेरे भी दे दियो, इन्हें और खवा दे। भाई। 100 रुपये टिक्का करके देण तै तो गया, इनके और हमने भरने हैं। ये थारे घर में मेहमान बन के आ रहा हूँ, और मेहमान भगवान होया करे। तो मेहमान दो ही दिन का हो है, हम तो तेरी छोरियां ने भी मेहमान ए मान रहे हाँ, ले जा नहीं बुनने। इबे खा लूं शांति तै, अक टाल मार दूं। उतर तो म्हारे लगता ना रे, पर के करां, खाणा पड़ रहा है खारा पाणी। यो खर्चा भी अपना लगेगा, साला भी देख। उड़न कम करिए, खामखा घर तै लागे हैं। झटका दिखाओ थारे। झटका तो ही दिखा देगा यो। या का दापक जबन झटका दिखाओगा यो। ये भी हजम कोनी हो। उस तै पहले बाज लेगा को तब। भाई, 1 मिनट में झटका दिखाया, भीतर गैर लठ बाजे। और दो दो और दे दे यार। ये आलू फूक लेने थोड़े से फालतू। आलू खा खा तो ऐसा हो रहा है। सेहत के बारे में किमे नहीं कह दोगे, मैं बता दी है बात थारे तै। किसे के बारे में किमे ना कहंदे। हाँ। हम कहण जोगे छोड़े कोनी राखे। ठीक सै। स्याणा, मेरे बस की बात ना रह रही इब। भगवान तेरा भला करे, मन्ने तो मेरा पीहर भेज दे। जब तेरे घर का सुलझेड़ा हो जाएगा ना, जब आ जाऊंगी मैं। तेरा समधी और तू इन बहुआं के बीच में रहो। के बोलण लाग रही है तू? मन्ने मरवा दे। अरे इब लग मैं मरण लाग रही थी, मन्ने रोज गोड्डे नीचे दे दे तोड़न थी। मैं कोनी जाण दूं तने, आड़े रहना है। मैं कोनी डटूं, जाऊंगी मैं तो, मेरे तै नहीं देख्या जांदा रोज का सांग यो। तो तड़के रोला माच जाएगा, मन्ने गोड्डे नीचे दे लेंगे ये तो। मन्ने इस बात का कोई मतलब कोनी, तेरे घर का रोला तू सुलटे, मैं तो छक ली। अरे तू तो मैं छोड़ के जागी के मन्ने? तन्ने छोड़ के कोना जांदी, तेरे बहू बेटे ने छोड़ के जा हूँ, ना तो वो बेटे बीच मान दे, हैं? इनका दो दो लोथे मार देते, ये सुधर नहीं जा। तू के सोचे है? मन्ने सारे बाजे बजा के देख लिए, कोई कोनी मानदा आड़े। ठीक सै ना मानदा तो भुगत, जिसी ल्याया था ना देख के नै, उसी तेरे गले पड़ेंगी इब। बेरा लागेगा तने जब एकला भुगतेगा। इब लग तो मेरी ए छाती थी, मैं भुगतन लाग रही थी। मैं भी कोनी भुगतूं, मैं भी कोई मंदिर मंदिर देख लूंगा। बेरा था मन्ने इस बात का, तू तो मौका ढूंढे सै। बाबा बन जाऊंगा मैं, नू ना कहंदा कि इन बहुआं ने सुधार दूंगा। इब तो मैं कती भी ना डटूं। अरे मैं बाबा बनने की कोनी कहंदा, मैं रोटी राटी एक कहूँ मंदिर में खा लूंगा और डांगरां धोरै आके पड़ जाऊंगा। ठीक सै, चाहे मेरे बाबा मंदिर में खाइए और चाहे तेरे बहू बेटा धोरै खाइए, मैं चाली। जा, जा, मैं भी ठाली कोनी बैठा, मैं भी अपना ठिकाना देख लूंगा। भाभी। हाँ। मधु ने तो 500 रुपये दे दिए। क्यां के 500 रुपये दे दिए तेरे तै? न्यू बोली, जहर की गोली ल्याके दे दे। आप खाओगे के वा गोली? ना भाभी, तेरे खातर मंगावै है। होए मेरी तलाकण, मेरे तै लेवेगी? हाँ। और तन्ने के करया? मन्ने तो ले लिए। ले लिए? हाँ, फिर मैं गया कोनी दुकान पे, मैं एक बार काजल भाभी तै बात कर लूँ। अरे, तू 1000 देंदी हो तो तेरे खातर ले दूंगा, तू उसने दे दिए। मैं उसने गोली नी, उसकी घेटी में गूठा दूंगी। तू देखता जा। भाई रोई, मेरे तो यार रोज छाती पर चढ़ती आवे है, डट तू अड़े। तेरी तो सुनदी भी कोनी वा। ना, तू के है? मन्ने सल्फास की गोली देगी तू, है? मन्ने कोनी देना, तू मन्ने सल्फास की गोली देगी के? मैं मार दूंगी तेरा, सल्फास की गोली दूंगी। सल्फास की गोली दूंगी। अगले, और तो तू, मैं मार दूंगी तेरा, चोटी पाड़ दूंगी तेरी, बता दी तेरे। ये डट जाओ, हाथ जुड़वा ल्यो। वैसे बहुत तमाशा देख लिया थारा। तमाशा के बाबू, या मेरा पत्ता साफ करेगी या। ए, पत्ता साफ करण खातर मन्ने गोली की जरूरत कोनी, मैं चप्पे मार दूंगी। मैं मेरी तलाकण ने कोड़ियां तले ले लूंगी। सुनो, थारा हो गया रोज का ड्रामा। और आज बाबू आके दिखाना था यो झटका। और थारा इलाज है सही। तम तो मेरे आगे न्यू रोला करण लाग रहे सो। बापू, इसने समझाओ ने। अरे पाछे तै जीना हराम कर रखा होगा तुमने इनका। इने कर रखा मेरा जीना हराम, या मारेगी मन्ने। अरे चुप हो जाओ, थारी रामायण सुनते हो गया हमने कई दिन। ये बोल बाबू, साइन करेगा कि नहीं? बात सुन लो चौधरी साहब, मन्ने लिया फैसला और मन्ने तो करवा दिए कागज तैयार। मैं अजय कुंडू सन ऑफ राजवीर सिंह कुंडू अपने पूरे होशोहवास में ये बयान देता हूं, अक मेरी छोरी मधु और मेरी छोरी काजल दोनों पागल हैं। हाँ? अरे, बाबू। इनका इलाज पूरी धरती पर कित्ते भी संभव नहीं सै। इनने पागलखाने में भर्ती करवाया जाओ। और ये कर दिए मैंने साइन चौधरी साहब, और ये आप भी कर दो। बाबू, किसी बात कर रहे हो? हम पागल थोड़ी हैं। हाँ। तेरे सामने रही देख, कति ठीक सूं मैं। जो हरकत करण लाग री, बावळे आ रही है, सही है। म्हारे भी कर दिया। के हो जाएगी ना? हाथ ना लगा दिए ना, हाथ तोड़ दूंगा। म्हारे नू करा हाँ, कदे कोई ऑब्जेक्शन नहीं ठांदे। जब सारा कुणबा साइन करके दे दे ना, इनके तो देवते भी कोनी छुटकावैं। नमर। बावला हो रहा है तू, तू साइन करेगा क्या आज मेरे तै ऊपर ना होगा? हाँ, करूंगा। कति नशा पाणी चढ़ा रखे तुमने। यो बध गया जाब्ता। इब नू कर बेटा, इन दोनों ने पागलखाने में छोड़ के आओ और इसी जगह छोड़ के आइयो, ये जिंदगी भर लिकड़ के नहीं आवे। केस है? भाई, शुरुआत कर ले। पागल हो रहा है के तू? अपनी लुगाई ने कौन पागलखाना में छोड़ के आया करे? पागल कोनी हो रहा, तन्ने बेरा है, इब यो जमाना इतिहास लिखण का है, और इतिहास में पहला वाक्यांश लिखा जाएगा यो, अक दो आदमी अपनी लुगाइयां ने पागलखाना में छोड़ के पांडा छुड़ाया है। देख, मैं मार दूंगी, मेरा मार दिया। बाबू! यो फैसला तो हमने ऐतिहासिक लिया, फिर थोड़ा लेट लिया, मेरा घर तो उजड़ गया। उस बात की टेंशन मत ना ल्यो, उसने भी ले आवांगे चाल के। लुगाई या ठिकाणा होगी घर के सेवा के में। मेरा कहना कोनी मानेगी, चालो ना थम, यो शुभ काम और कर दो। चाल तू, कोई एक आधा फैसला और रह रहा हो तो वो भी कर देंगे। शेर सूं मैं।